संबलपुर जिला रेंगाली थाना अंचल पुलिस को मिली बड़ सफलता। निशा द्रव्य और बेआईन coughSyrup कारबार विरुद्ध में चलता स्वतंत्र अभियान समय पुलिस जड़े युवक को गिरफ्त करने सह विपुल परिमाण निशा द्रव्य जबत कर। गत 28 जुलाई 2026 पूर्वाह्न प्राय 10टा बजे 30 मिनिट रेंगाली पुलिस द्वारा दिबा पेट्रोलिंग एवं अबकारी coughSyrup चढ़ाऊ अभियान चालू रही। द्विप्रहर प्राय 1 बजे 30 मिनिट समय चाउलडी पी यूपी स्कूल छक निकटरे जड़े युवक कला रंगर बुलेट पाखरे कला एयरबैग धरी छिड़ा होइतबा पुलिस देखा पाइथिला। पुलिस को देखि से सेठारु फेरार मारिबा को चेष्टा करथो बेले गोड़ाई गोड़ाई धरिथिला पुलिस। आउ जांच बेले बैग रु 32 टी सील होइतबा coughSyrup बोतल जबत होइछि। एथि 3टी खोला coughSyrup बोतल, 2टी टैबलेट, 10 mg स्ट्रिप, 750 मिलीलीटर भेजाल coughSyrup जबत होइछि। 15टी चक्र छाप मार्का मद पाउच, गोटे कला रंगर बुलेट रेडमी 5G मोबाइल फोन जबत करिछि पुलिस। एथि सह अभियुक्तक विरुद्ध रे पर्याप्त प्रमाण मिलवा परे 29 जुलाई 2026 सकाळ प्राय 9:30 रे अभियुक्त रवि महानंद को गिरफ्त करा जाय कोर्ट जमा करा जायछि। रेंगाली रो संदीप शर्मा को रिपोर्ट, प्रतिदिन टीवी।